लुल्लू लुल्लू ला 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 ला। ओ चल मेरे मखना, ओ चल मेरे मखना, ओए मखना, ओए मखना, ओए होए मक्खी मक्खी डस हा मक्खी बतख पक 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 hello hello go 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 okay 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 oh dear, how are you? I am fine, let's go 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 okay go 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 oh sheep, what is this? This is a sheep. Hello. Ooh, what's your name? My name is Buffalo. Hoo-hoo. Let's go. Oh, lion. Ooh, lion means sheer. Ooh. Hello. Ooh, what's your name? My name is Sheep. Sheep. Oh, S-H-E-E-P. Sheep. Who's your name? My name is Buffalo. Hello. Hello. Go, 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 go. ओए कार में जाओ आगे लगो सोनियो चल मेरे मखना कीड़ा आ गई हुए कीड़ा कटसी बुफेलो नु बुफेलो कीड़ा कटसी कीड़ा नहीं कटना चाहिए जान दो आन दो खान दो ओए चूहा उई माउस बुफेलो सेम उई सेम चिंगू go oh lizard चपकी लिया ये दीवार पे चढ़ सी सोनी दीवार पे चढ़ना दीवार पे चढ़ने का शौक है तुम्हें क्यों भाई दीवार पे नहीं चढ़ने देंगे हम चलें जाए अपने घर जाएं बुफेलो आ गई ये हुई ना बात बुफेलो क्या बात है तुम्हारी इतनी बड़ी और इतनी खूबसूरत हो तुम क्यों कहाँ से आ रही हो ओके जाओ वाह जी वाह थैंक यू लाइक सब्सक्राइब एंड शेयर